नमस्ते। हमारे चैनल पर आप लोग का स्वागत है। मैं आप लोग को गणेश जी के भजन लेकर आई हूँ। भजन पसंद पड़ेगा तो लाइक करिएगा, सब्सक्राइब करिएगा, शेयर करिएगा, कमेंट में बताइएगा कि भजन कैसा लगा। हरिहर हरिहर दूबिया पर गणेश लौटी अइले हो, मन करेला हम गोदिया में खेलती हूँ, मन करेला हम गोदिया में उठती हो, मन करेला गोदिया में उठती हम सोनारवा घरवा जैती हो, मन करेला हम मुकुटा पहनती हो, मन करेला हम मुकुटा पहनती हो, मन करेला। हरिहर हरिहर दूबिया पर गणेश लौटी अइले हो, मन करेला गणेश के गोदिया में खेलती हो, मन करेला गणेश के गोदिया में उठती हो, मन करेला गोदिया में उठती हम बजजवा घरवा जैती हो, मन करेला गणेश के धोतिया पहनती हो, मन करेला गणेश के धोतिया पहनती हो, मन करेला। हरिहर हरिहर दूबिया पर गणेश लौटी अइले हो, मन करेला गणेश के गोदिया में उठती हो, मन करेला गणेश के गोदिया में खेलती हो, मन करेला गोदिया में उठती हम हलुआइया घरवा जैती हो, मन करेला गोदिया में उठती हम मलियवा घरवा जैती हो, मन करेला गणेश के हारावा पहनती हो, मन करेला गणेश के हारावा पहनती हो, मन करेला। हरिहर हरिहर दूबिया पर गणेश लौटी अइले हो, मन करेला गणेश के गोदिया में उठती हो, मन करेला हम गोदिया में खेलती हो, मन करेला गोदिया में उठती हम हलुआइया घरवा जैती हो, मन करेला गणेश के भोगावा लगती हो, मन करेला गणेश के लड्डुआ खियती हो, मन करेला गणेश के मोदक खियती हो, मन करेला। हरिहर हरिहर दूबिया पर गणेश लौटी अइले हो, मन करेला गणेश के गोदिया में उठती हो, मन करेला गणेश के गोदिया में उठती हो, मन करेला गणेश के गोदिया में खेलती हो, मन करेला गणेश के गोदिया में खेलती हो, मन करेला। अरे गोदिया में उठती हम भक्तों घरवा जैती हो, मन करेला गणेश के दर्शन करती हो, मन करेला गणेश के दर्शन हम करती हो, मन करेला। हरिहर हरिहर दूबिया पर गणेश लौटी अइले हो, मन करेला हम गोदिया में उठती हो, मन करेला हम गोदिया में खेलती हो, मन करेला।